ਕਰੀਬਨ ਦਰਜਨ ਲੋਕ ਇਸ ਚੜਪ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਖਮੀ ਵੀ ਹੋਏ ਨੇ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਅੰਦਰ ਵਾਪਰੀ ਇਸ ਘਟਨਾ ਦੀ ਜਿੱਥੇ ਜਥੇਦਾਰ ਗਿਆਨੀ ਗੁਰਬਚਨ ਸਿੰਘ ਨੇ ਕਰੜੇ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਿੰਦਾ ਕੀਤੀ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਸਿਆਸਤਦਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਰੋਸ ਪਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਨਿੰਦਾ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਵੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਸਿਆਸਤਦਾਨ ਪ੍ਰੇਮ ਸਿੰਘ ਚੰਦੂਮਾਝਾ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਅਤੇ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਤੇ ਤਰਲੋਚਨ ਸਿੰਘ ਨੇ ਵੀ ਇਸ ਦੀ ਨਖੇਦੀ ਕੀਤੀ ਹੈ। ਇਹ ਘਟਨਾ ਕਦੇ ਵਾਪਰੀ ਨਹੀਂ। ਹਰ ਸਾਲ ਹੀ ਇਹ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਕੌਮਾਂ ਉਸ ਸਿੰਘ ਪਹੁੰਚਦੇ ਨੇ। ਇਸ ਵਾਰ ਇਹ ਜਾਣਬੁੱਝ ਕੇ ਸ਼ਰਾਰਤ करवाई ਗਈ ਹੈ ਜਿਹੜੇ ਸ਼ਰਾਰਤੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਨੇ ਉਹ ਸਾਹਮਣੇ ਆਉਣਗੇ ਤੇ ਉਹ ਸਾਰੀ ਕਾਰਵਾਈ ਜਿਹੜੀ ਕੀਤੀ ਜਾਵੇਗੀ ਇਹ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਉਹ ਵੀਡੀਓ ਦੇਖਾਂਗੇ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਸ਼ਰਾਰਤੀ ਨੇ ਸ਼ਰਾਰਤੀ ਦੀ ਨਿਸ਼ਾਨ ਨਿਸ਼ਾਨਦੇਹੀ ਕਰਕੇ ਕਾਰਵਾਈ ਹੋਵੇ। ਇਹ ਬਹੁਤ নিন্দਨੀਆਂ ਹੈ ਬਹੁਤ ਗਲਤ ਹੋਇਆ ਹੈ ਆਫਟਰ ਲੰਬੂਲਿਸ ਪਲੇਸ ਐਂਬਰਸਰ ਪਰ ਵਾਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹਮੇ ਕੋਈ ਝਗੜਾ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੀਏ। ਔਰ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਇਹ ਦਿਨ ਐਸਾ ਥਾ ਜਿਸ ਦਿਨ ਕਿ ਹਮ ਉਹ ਜੋ ਅਕਾਲ ਤਖਤ 'ਤੇ ਹਮਲੇ ਦਾ ਦਿਨ ਮਨਾਤੇ ਹਨ। वैसे जो हुआ सुबह अकाल तक जेदार एसडीपीसी पेशेंट खुद शामिल हुए अरदास होगी लेकिन अरदास के बाद जो झगड़ा हुआ वो एक ग्रुप ने कोई कोशिश करी तो मैं समझता हूँ कि ये बहुत गलत हुआ है और इसका अकाल तक जथेदार को प्रॉपर एक्शन लेना चाहिए क्योंकि जो तख्त के गोल्डन टेम्पल के अंदर होता है वो पुलिस कुछ नहीं कर सकती वो अकाल तख्त की जुरिस्टिक्शन में है तो श्री दरबार साहब में श्री अकाल तख्त साहब पे ऐसी जो घटना है ये बहुत ही दुखदायी तो हम इसको कंडेम करते हैं लेकिन इस समय वहाँ मुकम्मल तौर पे शांति है एच अपनी जो सेवा है वो अच्छी तरीके से कर रही है लेकिन ऐसी इंसिडेंट जो है हर साल कोशिश की जाती है कि इस दिन पे कोई ना कोई वायलेंस किसी तरीके से किया जाए ये किसी भी तरीके टॉयलेट नहीं किया जा सकता आज ये, ये जो होता है वहाँ लॉ एंड ऑर्डर का कोई प्रबंध नहीं है और दोनों दो ग्रुप्स का मान ग्रुप का और एस सी का झगड़ा हुआ है इट्स अ वेरी अनफॉर्चुनेट थिंग कि हमारे धार्मिक स्थान में ये बातें हों ये जो है इट इट इज इज थर्टी एनिवर्सरी ऑफ लूस्टा लेकिन इसका मतलब तो उन्हें ये कह और बेहद भी आप करो और जाके वहां लड़ाई हो एस सी की और मान की मान को सोचना चाहिए ही ही इज इज बीन सीनियर मैन इन द दार्टी शुड नो ई शुड नॉट डू दीज थिंग्स बहुत ही शर्मनाक है बहुत मनभागी ये घटना है और आज का दिन पंजाबियों के लिए सिखों के लिए इंसानियत के लिए काला दिवस है इन्होंने राजनीति और धर्म को इकट्ठे कर रखा है अकाली दल वाले डोमिनेटिंग हैं, वो अपनी मर्जी से वहां से हुक्मनामे जारी होते हैं अपनी मर्जी से वहां से जो आदमी बोल सक बोलेगा ये भी वो डिसाइड करते हैं तो धर्म और राजनीति को अलग अलग रहना चाहिए देखिए जो अब आज हरिमंदर साहब में गोल्डन टेम्पल में जो दुखदाई घटना हुई है उस पर हमें बहुत खेद है और जिन लोगों ने ये बात की है उनपे श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी की ओर से एक्शन लिया जाएगा क्योंकि वहां एक मर्यादा है जो सिख संस्थाओं ने बनाई हुई है उस मर्यादा से बाहर कोई नहीं जा सकता